श्री राम जानकी कान्हा उत्सव समिति, ग्राम रुदगांव, किरगी राजा भानपुरी ले चल के आपके गांव में, आपके गांव के मंच ला जेन संजो के, अउ आपके गांव में जेन पर्व होहे, जेन कार्यक्रम होहे पर्व ला, वो कार्यक्रम ला बिल्कुल आप यूट्यूब के माध्यम ले संजो के रखही, जे हा पूरा यूट्यूब के माध्यम ले आप मन जब चाहो यादगार के रूप में आप मन देख सकते हो। निसंदेह छत्तीसगढ़ उत्सव वीडियो वर्ल्ड के माध्यम से आप सबला यूट्यूब के माध्यम ले आप सबला देखे बर मिलही। जेन जतिक मंडली आए हे, वो सबो मंडली आप मन ला पुनः, जेन आप मन ला यादगार के रूप में कहाव, चाहे मनोरंजन के रूप में कहाव, चाहे सत्संग के रूप में कहाव, आप मन ला जेन कथा, आप मन जेन झांकी ला देखना चाहो, वो झांकी हमर भाई छत्तीसगढ़ उत्सव वीडियो वर्ल्ड के माध्यम से आप सबला देखे बर मिलही। अइसे कहिके संत चंडाल मन ओकर छठा उंगली ला काट देथे न गा सियाराम। चंडाल मन एतना छठा उंगली ला धर के ओकर सीधा दृष्ट बुद्धि मंत्री कर वापस जावत हे न गा सियाराम। राम सिया राम ला भज ले, अउ राम सिया राम हो राम, अउ राम सिया राम ला भज ले, राम सिया राम राम ले। महाराज की जय हो, महाराज की जय हो, महाराज की जय हो, महाराज की जय हो। ए लो महाराज, हमन छोटे छोटे से बालक के ना छठा उंगली ला धर के लाने हन महाराज। ये ले, अइसे कहिके सुंदर देवत न गा सियाराम। दृष्ट बुद्धि मंत्री रहय तेन हा सुंदर कइसे शाबाशी देवत न गा सियाराम। शाबाश चंडालो, शाबाश। मैं तुम्हारे काम से अति प्रसन्न हूँ। इसी प्रसन्न से आज थोड़ा नाच गाना हो जाए, नाच गाना। चंडाल मन कथे, महाराज, हमन ला कहाँ नाचे गाए बर आही महाराज? हमन तो चंडाल आदमी, हमन ला नाचे गाए बर नइ आय महाराज, नइ आय। ए चंडालो, अगर नहीं नाचोगे, नहीं गाओगे, तो जिस तरह उस बालक को मरवाया हूँ ना, उसी तरह तुम लोगों को भी मरवा दूंगा। चंडाल मन कथे, ठीक हे महाराज, नाचत हन, गावत हन महाराज, ले देखो महाराज, ले देखो। सायरी लो राम जी, सायरी लोरी लो, सायरी लो राम जी, सायरी लोरी लो, सायरी लोरी लो यो, सायरी लोरी लो यो, सायरी लोरी लो यो। अइसे कहिके संत दृष्ट बुद्धि मंत्री रहय तेन हा खुशी मनावत हे न गा सियाराम। चंडाल मन ह नाच गाना करके अपन अपन घर वापस कइसे चलत हे न गा सियाराम। दृष्ट बुद्धि मंत्री तेन ह राजमहल म कइसे आराम करत हे न गा सियाराम। अउ एती चंदनपुर के राजा कुलीन रहय तेन ह शिकार खेले बर जंगल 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 कइसे चलत हे न गा सियाराम। तैं गा ले गा ले ना, हरि नाम तैं गा ले ना, तैं गा ले गा ले ना, हरि नाम तैं गा ले ना। ए दीवाना रे, हरि नाम तैं गा ना रे, ए दीवाना रे, हरि नाम तैं गा ना रे। तैं गा ले गा ले ना, हरि नाम तैं गा ले ना, तैं गा ले गा ले ना, हरि नाम तैं गा ले ना। ए दीवाना रे, हरि नाम तैं गा ले ना, ए दीवाना रे, हरि नाम तैं गा ले ना। अइसे कहिके संत कुलिंद राजा रे तेन जंगले जंगल शिकार खेले बर चलत हे गा सिया राम। उही जंगल के जानवर मन रहय तेन हा पानी पिए बर कइसे जंगल म चलत हे गा सिया राम। होरे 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 हो। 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 आ डोंगरी माना, आ डोंगरी माना, राम के दरस पाबो डोंगरी माना। आ डोंगरी मारे, आ डोंगरी माना, राम के दरस पाबो डोंगरी माना। होरे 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 हो। होरे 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 ना। होरे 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 ना। होरे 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 ना। आ डोंगरी माना, आ डोंगरी माना, राम के दरस पाबो डोंगरी माना। आ डोंगरी माना, आ डोंगरी माना, राम के दरस पाबो डोंगरी माना। अइसे कहिके संतो जंगली जानवर मन रहय तेन पानी पी के अपन अपन घर वापस जावत हे गा सिया राम। एती कुलिंद राजा रहय तेन जंगले जंगल शिकार करे बर कइसे चलत हे गा सिया राम। उही जंगल म छोटे से बालक के रोए के आवाज सुनाई देथे गा सिया राम। कुलिंद राजा रहय तेन ओ छोटे से बालक के तीर म जाथे अउ पूछथे न गा सिया राम। हे बेटा, आज तैं कोन देश के राजा परजा के बेटा हरस बेटा? मोला बता देते बेटा, मोला बता देते। छोटे से बालक रहय तेन कथे, महाराज, ये दुनिया में मोर कोई नहीं है महाराज, ये दुनिया में मैं अकेला हूँ। न मोर दाई नहीं है, न मोर बाप नहीं है, न भाई नहीं है, न बहिनी नहीं है। ए दुनिया में मैं अकेला हूँ महाराज, अकेला हूँ। अइसे कहिके सुंदर छोटे से बालक रहय तेन बतावत हे न गा सिया राम। कुलिंद राजा रहय तेन हा मन म विचार करत हे न गा सिया राम। हे परमात्मा, आज मोर एक ठन संतान नहीं हे परमात्मा, आज ये छोटे से बालक ल मोर संतान बना के ले जाहूँ परमात्मा, ले जाहूँ। अइसे कहिके सुंदर छोटे से बालक ल धर के कइसे लेगत हे न गा सिया राम। लागंव तोर पइया राम रमइया लागंव हो। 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 ओ पइया लागंव हो, ओ पइया लागंव हो, लागंव ये, लागंव ये। कुलिंद राजा रहय तेन हा, ओ छोटे से बालक ल धर के, जंगल, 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 राजा बन जाए बर लगथे। मैं रोजगारी रहय तेन हा, राजमहल म आराम करे बर लगथे। कुलिंद राजा रहय तेन हा राजमहल म पहुंचथे, अपन रानी मेघावती ल चिल्लाथे, ए मेघावती रानी, आ तो। मेघावती रानी रहय तेन हा अपन स्वामी के आवाज ल सुनथे, दौड़त, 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 दौड़त आथे, अपन स्वामी ल पूछथे, हे स्वामी, आज तुमन मोला काबर चिल्लात रहे हो स्वामी, काबर पुकारत रहे हो? कुलिंद राजा कथे, हे रानी, आज जंगल ले ना मैं तोर बर सुंदर से उपहार लाने हों रानी, सुंदर से उपहार लाने हों। मेघावती रानी कथे, हे स्वामी, आज मोर बर का उपहार लाने हो स्वामी? मोला देखा देतेव स्वामी, मोला देखा देतेव। कुलिंद राजा रहय तेन हा छोटे से बालक ला मेघावती रानी ला देखावत हे न गा सिया राम। हे रानी, आज ये छोटे से बालक ला तोर बर उपहार लाने हों रानी, ये छोटे से बालक ला लाने हों। अइसे कहिके संत कुलिंद राजा रहय तेन हा बतावत हे न गा सिया राम। कुलिंद राजा अउ मेघावती रानी रहय तेन खुशी के आनंद मंगल कइसे छावत हे न गा सिया राम। कुलिंद राजा रहय तेन मंत्री मन ला कइसे बोलत हे न गा सिया राम। ए मंत्रियों, जाओ, आज हमर घर मा छोटे से बालक के आगमन होही, ओकर छट्ठी के कार्यक्रम हे, त जाओ, जम्मो नगरवासी मन ला नेवता दे के आ जाओ, जाओ। अइसे कहिके सुंदर आज्ञा ला देवत हे न गा सिया राम। मंत्री मन रहे तेन हा नगर नगर जाके कइसे नेवता ला देवत हे न गा सिया राम। सुनो, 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 नगरवासियों, हमर महाराज घर छट्ठी के कार्यक्रम हे। आहू, खाहू अउ जाहू कहत हे न गा सिया राम। नगरवासी मन ह नेवता ला पाके कइसे दौड़त, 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 दौड़त कइसे आवत हे न गा सिया राम। अउ सुंदर नक्षत्र ला देख के कइसे ओकर नामकरण ला करत हे न गा सिया राम। च अक्षर निकले हे कहिके चंद्रहास नाम ला धरत हे न गा सिया राम। अउ सुंदर अकन ढंग ले कइसे सोहर गीत ला गावत हे न गा सिया राम। जुग जुग जिए तोरी लाल हो माता, मांगो बोला हो, ललना तोर घर बेटा, गोदिया ले सोहर मंगल होवत ना, ललना तोर घर बेटा, गोदिया ले सोहर मंगल होवत ना। अइसे कहिके संतो नगरवासी मन रहे तेन सोहर गा के अपन घर वापस जावत हे न गा सिया राम। पुलिंद राजा रहे तेन हा सुंदर कइसे राजमहल में खुशी मनावत हे न गा सिया राम। एती चंद्रहास रहे तेन धीरे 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 16 साल के जवान हो जाथे न गा सिया राम। चंद्रहास ला सुंदर ओकर पिताजी कइसे बलावत हे न गा सिया राम। ए बेटा चंद्रहास, आजा बेटा, आजा लाल, आजा। तरिहा री ना मोर नाना, मोर रामा तरिहा री ना मोर नाना। अइसे कहिके सुंदर चंद्रहास आ जाथे न गा सिया राम। पुलिंद राजा रहे तेन हा चंद्रहास ला कइसे बोलत हे न गा सिया राम। हे बेटा चंद्रहास, हमन दृष्ट बुद्धि मंत्री ला ना हर साल 100 भार सोना भेजाथन बेटा। ये साल के 100 भार सोना ला ना तैं हर लेग जा बेटा। ये ले, अइसे कहिके 100 भार सोना ला चंद्रहास ला देवत हे न गा सिया राम। चंद्रहास रहे तेन 100 भार सोना ला मंत्री मन ला कइसे देवत हे न गा सिया राम। ए मंत्रियों, जाव, दृष्ट बुद्धि मंत्री के महल में जाव अउ ये 100 भार सोना ला दे के आ जाहू। अइसे कहिके सुंदर 100 भार सोना ला देवत हे न गा सिया राम। मंत्री मन रहे तेन 100 भार सोना ला धर के कइसे चलत हे न गा सिया राम। अउ जंगल, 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 जंगल कइसे चलत हे न गा सिया राम। हो रे हो, तोर कंचन काया हरि बिना तरसे ना। हो रे हो, तोर कंचन काया हरि बिना तरसे ना। हो रे हो, तोर कंचन काया हरि बिना तरसे ना। अइसे कहिके संत मंत्री मन रहे तेन दृष्ट बुद्धि मंत्री के महल में पहुंचत हे न गा सिया राम। मंत्री मन रहे तेन 100 भार सोना ला दृष्ट बुद्धि मंत्री ला देवत हे न गा सिया राम। ये ले महाराज, 100 भार सोना पुलिंद राजा के बेटा चंद्रहास हर भेजाय हे। अइसे कहिके सुंदर बोलत हे न गा सिया राम। दृष्ट बुद्धि मंत्री रहे तेन हा मन में विचार करत हे न गा सिया राम। पुलिंद के बेटा चंद्रहास कोन हरे, कहाँ ले आय? ओकर तो एक ठन संतान नइ रिहिस ना, पता करना चाहिए। अइसे कहिके सुंदर मन में विचारत हे न गा सिया राम। मंत्री मन ला सुंदर भोजन बर कइसे बोलत हे न गा सिया राम। हे मंत्रियों, मोर घर में आहू ना, त भोजन करके जाहू, खाली मत जाहू। अइसे कहिके सुंदर बोलत हे न गा सिया राम। मंत्री मन कथे, ए महाराज, आज तो हमन उपवास हन महाराज, भोजन नहीं कर सकन। काबर? आज हमन कृष्ण जन्माष्टमी के उपवास हन। ओए मंत्रियों, आज तुमन मोर भोजन के अपमान करे हो ना, आज तोला जीवित नहीं छोड़ों। अइसे कहिके सुंदर मारे बर कुदावत हे न गा सिया राम। ये मन भावन लागे रामा हो, ये सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। अइसे कहिके मंत्री मन ला मारत मारत कुदा देथे न गा सिया राम। धृष्ट बुद्धि मंत्री राजा न तरमर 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 कुलीन देश के राजा कर कइसे पहुंचत हे न गा सिया राम। ओकर बेटी विषया रहे तेन बीच रास्ता में सेक लेथे न गा सिया राम। हे पिताजी, आज तुमन कहाँ जावत हो पिताजी? मोला बता देतेव पिताजी, मोला बता देतेव। धृष्ट बुद्धि मंत्री कथे, बेटी, मैं तोर बर ना सुंदर से राजकुमार खोजे बर जावत हंव बेटी। तैं जा, राजमहल म आराम कर बेटी, जा। अइसे कहिके सुंदर विषया ला आराम करे बर भेज देथे न गा सिया राम। धृष्ट बुद्धि मंत्री रहे तेन ह कुलीन देश कइसे लिखत हे न गा सिया राम। ओ पत्रिका म का लिखथे दाई दीदी हो? हे बेटा मदन, जेन हाथ में मैं पत्रिका भेजत हों, ओला जाते भार विष दे देबे कहिके लिखत हे न गा सिया राम। विष मतलब जहर होथे दाई ददा हो। अइसे कहिके सुंदर पत्रिका ला लिखत हे न गा सिया राम। अउ पत्रिका ला सुंदर चंद्रहास ला कइसे देवत हे न गा सिया राम। हे बेटा चंद्रहास, मोर बेटा मदन ला ना ये पत्रिका ला दे देबे बेटा, जा बेटा, जा। अइसे कहिके सुंदर पत्रिका ला देवत हे न गा सिया राम। चंद्रहास रहे तेन ह पत्रिका ला धर के कइसे चलत हे न गा सिया राम। अउ सुंदर चंद्रहास रहे तेन सुंदर बगिया म जाके आराम करत हे न गा सिया राम। सुंदर आमा के छांव रथे तेमे जाके सुंदर लेट जथे न गा सिया राम। एती विषया रहे तेन उही बगीचा म फूल तोड़े बर चलत हे न गा सिया राम। मोला जाना हे बगिया में ना, मोला जाना हे बगिया में ना। विषया रहे तेन सुंदर सुंदर फूल ला चुन चुन के टोरत रथे न गा सिया राम। अचानक नजर पड़थे चंद्रहास ऊपर, अउ विषया रहे तेन कथे, "ओह, अतका सुंदर राजकुमार आज तक मैं नइ देखे रहेंव। ये कोन हरे? मोला तो अइसे लगथे, जे मोर पिताजी कहत रिहिस ना, ये वही हरे तइसे लगथे।" अइसे कहिके सुंदर मन म विचारत हे न गा सिया राम। विषया रहे तेन ह ओकर हाथ के पत्रिका ला देख परथे अउ कथे, "ओह, ओकर हाथ म कोनो पत्रिका हे, देखना चाहिए।" अइसे कहिके हाथ के पत्रिका ला निकाल के देखत हे न गा सिया राम। ओ पत्रिका म का लिखा रथे संतो? हे बेटा मदन, जेन हाथ में मैं पत्रिका भेजत हों, ओला जाते भार विष दे देबे कहिके लिखा रथे न गा सिया राम। विषया रहे तेन विचार करथे, हे परमात्मा, आज मोर भाई ह एला जाते भार विष दे दिही ना, तेकर प्राण ह चले जाही। अइसे कहिके विचार के अपन आँखी के काजल ला निकाल के विष रथे तेला विषया कर देथे न गा सिया राम। अउ सुंदर पत्रिका ला चंद्रहास के हाथ म वापस रख देथे न गा सिया राम। अउ फूल के टोकरी ला धर के वापस चल देथे न गा सिया राम। अउ एती भोर होथे संतो, चंद्रहास रहे तेन ह उठथे अउ सीधा मदन कर कइसे चलथे न गा सिया राम। अउ गौरी के लाला गजानंद आगे राम, ये गजानंद आगे राम। चंद्रहास रहे तेन मदन के महल में पहुंच जथे न गा सिया राम। चंद्रहास रहे तेन मदन ल कथे, हे भाई मदन, तोर पिताजी ह ना ये चिट्ठी ला भेजे हे भाई, ये ले देख ले भाई। अइसे कहिके सुंदर पत्रिका ला देवत हे न गा सिया राम। मदन रहे तेन पत्रिका ला खोल के पढ़त हे न गा सिया राम। पत्रिका म का लिखाय रथे दाई दीदी हो? हे बेटा मदन, जेन हाथ में मैं पत्रिका भेजत हों, ओला जाते भार विष या दे देबे कहिके लिखाय रथे न गा सिया राम। मदन रहे तेन विचार करथे, हे पिताजी, आज तैं सबो कार्यभार ला मोर ऊपर सौंप देस पिताजी, तोरे आज्ञा के पालन ला मैं जरूर करहूं पिताजी। अइसे कहिके सुंदर ब्राह्मण देवता ला बुलावत हे न गा सिया राम। ब्राह्मण देवता रहे तेन ह कइसे चलत हे न गा सिया राम। मोर ब्राह्मण देवता पूजा पढ़े बर चले आबे। ब्राह्मण देवता आ जाथे, मदन रहे तेन ब्राह्मण देवता के प्रणाम करथे। प्रणाम ब्राह्मण देवता, अइसे कहिके सुंदर प्रणाम करत हे न गा सिया राम। मदन रहे तेन पत्रिका ला ब्राह्मण देवता ला देवत हे न गा सिया राम। ब्राह्मण देवता रहे तेन पत्रिका ला खोल के देखथे अउ मदन ला कथे, हे बेटा मदन, तोर पिताजी सुंदर से बात ला लिखे हे बेटा, आज ये सुंदर से बात ला मैं पूरा करहूं बेटा। तोर बहिनी के शादी अउ चंद्रहास के शादी ला मैं करा देथों बेटा। अइसे कहिके सुंदर शादी ला करावत हे न गा सिया राम। दोनों झन के गंधर्व बिहाव ला कइसे करत हे न गा सिया राम। पंडित रहे तेन कइसे सुंदर मंत्र ला पढ़त हे न गा सिया राम। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि। ओम गजाननं भूतगणादिसेवितं, कपितजम्बूफलचारुभक्षणं, उमासुतं शोकविनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अइसे कहिके संत सुंदर ब्राह्मण देवता रहे तेन शादी संपन्न करत हे न गा सिया राम। शादी संपन्न करके ब्राह्मण देवता रहे तेन अपन घर वापस चलत हे न गा सिया राम। ये मोर ब्राह्मण देवता पूजा करके चल जावे मोर ब्राह्मण। एती मदन रहे तेन अपन बहिनी के बिदा ला करत हे न गा सिया राम। जा दुलौरीन बहिनी, भाई के सुधि झन भुलाबे। जा दुलौरीन बहिनी, भाई के सुधि झन भुलाबे। जा दुलौरीन बहिनी, भाई के सुधि झन भुलाबे। भाई छोड़त हवस, का रे छोड़त हवस, भाई छोड़त हवस, का रे छोड़त हवस, भाई के दुख झन भुलाबे। जा दुलौरीन बहिनी, ए बहिनी, आज अगर भाई तोला कुछ नहीं दे सकिस बहिनी, आज अगर भाई के लाज ल रख लेबे बहिनी, तैं रख लेबे। आज भाई तोला सिर्फ सलाह दे सकथे बहिनी, आज भाई तोला कुछ नहीं दे सके बहिनी, कुछ नहीं दे सके। अइसे कहिके मदन रहे तेन अपन बहिनी के बिदा ला करत हे न गा सिया राम। एती दृष्ट बुद्धिमंती रहे तेन हा चंद्रहास के माता पिता ला बंदी बना के कइसे चलत हे न गा सिया राम। छोड़ देबे डोंगा बोर देबे, छोड़ देबे डोंगा बोर देबे संगी रे। गा ले गा ले ये सिया राम, भज ले भज ले ये सिया राम। ओ चले। ओ चले। ओ चले, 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 चले। ओ चले, चले, चले। ओ चले, चले, चले। ओ चले, चले, चले। ओ चले। ओ कुलीन, ओ तैं रोना गाना झन कर कुलीन, ओ तैं रोना गाना झन कर। ओ तोला मैं जीवित नहीं छोड़ों, काबर ओ छोटे से बालक ले मैं हा मार डरेंव। हे परमात्मा, आज दुष्ट बुद्धि मंत्री पापी हा तोला मार डरे बेटा। आज मैं तोला कहाँ खोजहूँ लाल, आज मैं तोला कहाँ देखहूँ। आ कोले! आज चंद्रहास ला मैं मार डरेंव कुलीन, आज चंद्रहास ला मैं मार डरेंव। हे बेटा, आज मैं तोला कहाँ खोजहूँ लाल, आज मैं तोला कहाँ खोजहूँ। आज मैं कोन ला बेटा कहिके बुलाहूँ लाल, आज मैं कोन ला बेटा कहिके बुलाहूँ। आजा लाल, आजा बेटा, आजा। मोला बड़ सुरता आवत हे बेटा, बड़ सुरता आवत हे। तुलसी के बिरवा सुखावत हे दिन दिन, बेटा तोर सुरता आवत हे छिना छिन, बेटा तोरे सुरता आवत हे छिना छिन। तुलसी के बिरवा सुखावत हे दिन दिन, बेटा तोरे आज मैं तोला जीवित नहीं छोड़ों कुलीन, आज मैं तोला जीवित नहीं छोड़ों। अइसे कहिके संतो दुष्ट बुद्धि मंत्री रहिथे न, कलपा कलपा के मारत हे न गा सिया राम। दुष्ट बुद्धि मंत्री रहिथे न, कुलीन राजा अउ मेघवती रानी ला कारागार मा डालत हे न गा सिया राम। कारागार में डाले के बाद में सुंदर कइसे राजमहल डाहन तरमर, तरमर, तरमर चलत हे न गा सिया राम। तैं झूम के गा ले ना हरि नाम, मन मा सिया राम गा ले ना। तैं झूम के गा ले ना हरि नाम, झूम मन मा सिया राम गा ले ना। झूम के गा ले ना सिया राम। तैं झूम के गा ले ना हरि नाम, मन मा सिया राम गा ले ना। कृष्ण भक्ति मंदिर संतो, तरबर, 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 तरबर। राजमहल जाए बर लगथे। धीरे, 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 धीरे करके राजमहल अंदर पहुंचथे। चंद्रहास विषय ला देख के कइसे मान क्रोध होवत हे न गा सिया राम। धृष्ट बुद्धिमंत रहिथे न, मदन ला कथे, ओए मदन! आज तैं का कर डारे मदन? आज जेला मैं मरवाना चाहत रहेंव, उही ला मोर दमांद बना के लाने हस। तैं कइसे करेस मदन? तैं कइसे कर डालेस? मदन कथे, पिताजी, जेन तैं पत्रिका भेजे रहे ना पिताजी, उही पत्रिका के आज्ञा के पालन ला करे हंव पिताजी। अगर तोला विश्वास नहीं हे पिताजी, त ये पत्रिका ला देख ले पिताजी, ये ले। अइसे कहिके सुंदर मदन रहत ना पत्रिका ला देवत ना गा सिया राम। धृष्ट बुद्धिमंत रहत ना पत्रिका ला सुंदर कइसे पढ़त ना गा सिया राम। पत्रिका म का लिखाय रहिथे दाई दीदी हो? हे बेटा मदन, जेन हाथ में मैं पत्रिका भेजत हों, ओला जाते भार विष ला दे देबे कहिके लिखाय रहिथे ना गा सिया राम। धृष्ट बुद्धिमंत रहत ना विचार करथे, ओ, मोरे ही लिखाई म कुछ त्रुटि हो गया होगा। अइसे कहिके सुंदर विचारत हे ना गा सिया राम। परंतु ओला मारे बिगर नहीं छोड़ों कहिके सुंदर विचारत हे ना गा सिया राम। अउ चंद्रहास ला अपन मीठी मीठी बात म कइसे फंसावत हे ना गा सिया राम। हे बेटा चंद्रहास, सुनत हस बेटा, जेन हमर घर में ना दमांद बन के आथे बेटा, ओ हर ना काली माता के मंदिर म पूजा करे बर जाथे बेटा। तैं जा, ये पूजा के थारी ला धर बेटा, अउ पूजा करे बर जा। अइसे कहिके सुंदर अपन मीठी मीठी बात म फंसावत हे ना गा सिया राम। चंद्रहास रहत ना पूजा के थारी ला धर के कइसे काली माता के मंदिर म पूजा करे बर चलत हे ना गा सिया राम। एती मदन रहत ना चंद्रहास ला रोकत हे ना गा सिया राम। हे भाई चंद्रहास, तैं काली माता के मंदिर ला नहीं देखे हस बेटा, तैं झन जा, तैं झन जा भाई, तैं काली माता के मंदिर ला नहीं देखे हस ना। आज मैं हर चले जात हंव भाई, आज मैं हर चले जात हंव। अइसे कहिके सुंदर थारी ला धर के कइसे मदन रहत ना चलत ना गा सिया राम। एती धृष्ट बुद्धिमंत रहत ना चंडाल मन ला कइसे बुलावत ना गा सिया राम। ओ चंडालो! जाओ, काली माता के मंदिर म जाओ। उहाँ मैं हर चंद्रहास ला भेजे हंव। ओला उहेंचे मार दुहूं, मार दुहूं, मार दुहूं। अइसे कहिके सुंदर बोलत हे ना गा सिया राम। चंडाल मन रहत ना कइसे काली माता के मंदिर म आके कइसे सुंदर छुप जथे ना गा सिया राम। एती मदन रहत ना कइसे पूजा करे बर काली माता के मंदिर म पहुंच जथे ना गा सिया राम। अउ सुंदर कइसे पूजा अर्चना ला करत हे ना गा सिया राम। ये दुर्गा दाई वो। हे अम्बे माई। तोरे चरण पखारंव। दाई तोरे पइया लागों ना। ए दुर्गा दाई वो, ए काली माई ना। ए काली माई ना, तोरे चरण पखारंव, दाई तोरे पइया लागों ना। तोरे चरण पखारंव, दाई तोरे पइया लागों ना। ए दुर्गा दाई वो, ए काली माई ना। ए दुर्गा दाई वो, ए काली माई ना। तोरे चरण पखारंव, दाई तोरे पइया लागों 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 ना। अइसे कहिके मदन रहत ना पूजा अर्चना ला करत हे ना गा सिया राम। चंडाल मन रहत ना चंद्रहास हरे कहिके मदन के नरी ला काट के मार देथे ना गा सिया राम। ओ! चंडाल मन रहत ना मदन के नरी ला काट के कइसे चल देथे ना गा सिया राम। एती धृष्ट बुद्धिमंत रहत ना काली माता के मंदिर म कइसे चलत हे ना गा सिया राम। दृष्ट बुद्धिमंत रहिथे ना, काली माता के मंदिर म जाके सुंदर कइसे अपन बेटा ला परे देखथे ना गा सरा। दृष्ट बुद्धिमंत कथे, मदन! ए बेटा मदन, आज मैं का कर डारेंव बेटा, आज मैं का कर डारेंव? आज मोर हाथ मोर बेटा के काल होगे परमात्मा, आज मैं का कर डारेंव, आज मैं का कर डारेंव? बेटा मदन! अइसे कहिके संतो दृष्ट बुद्धिमंत रहिथे ना, कलप कलप के रोवत हे ना गा सरा। दृष्ट बुद्धिमंत रहिथे ना, कलप कलप के रो रो के अपन प्राण ला त्यागत हे ना गा सरा। ए बेटा मदन! अइसे कहिके संतो दृष्ट बुद्धिमंत रहिथे ना, अपन प्राण ला त्याग देथे ना गा सरा। एती चंद्र अउ विश्व रहिथे ना, कइसे सुंदर काली माता के मंदिर म पहुंचत हे ना गा सरा। चंद्रहास रहिथे ना, जंगले जंगल काली माता के मंदिर म पहुंचत हे ना गा सरा। उहां चंद्रहास रहिथे ना, दृष्ट बुद्धिमंत अउ मदन के शव शरीर ला देख के अकबका जथे ना गा सरा। अउ सुंदर काली माता ला प्रसन्न करे बर कइसे पूजा अर्चना ला करत हे ना गा सरा। हो तोला दुर्गा कहांव जय माँ काली, चारों धाम म तोरे पुजारी ओ माता रानी। कामा चढ़ावंव तोला, दर्शन दे माता मोला। कामा चढ़ावंव तोला, दर्शन दे ओ। कामा चढ़ावंव तोला, दर्शन दे माता मोला। कामा चढ़ावंव तोला, दर्शन दे ओ। तोला दुर्गा कहांव जय माँ काली, चारों धाम म तोरे पुजारी। तोला दुर्गा कहांव जय माँ काली, चारों धाम म तोरे पुजारी ओ माता रानी। कामा चढ़ावंव तोला, दर्शन दे माता मोला। कामा चढ़ावंव तोला, दर्शन दे। कामा चढ़ावंव मोला, दर्शन दे माता मोला। कामा चढ़ावंव तोला, दर्शन दे। चंद्रहास के पुकार ला सुन के काली माता रानी दर्शन देथे। सुंदर काली माता रानी हा प्रकट हो जाथे। काली माता प्रकट हो जाथे। चंद्रहास ला काली माता हा कथे, ए बेटा चंद्रहास, आज मैं तोर पूजा से ना अति प्रसन्न हों बेटा। मांग बेटा, का वरदान ला मांगत हस बेटा, का वरदान ला मांगत हस? चंद्रहास कथे, हे दाई, आज मोला कुछ वरदान नइ चाही दाई, मोला कुछ वरदान नइ चाही। ये दोनों बाप बेटा ला तैं ठीक कर दे दाई, तैं हा ठीक कर दे माता, तैं हा ठीक कर दे। अइसे कहिके चंद्रहास रहिथे ना, बोलत हे ना गा सरा। काली माता रहिथे ना, चंद्रहास के पुकार ला सुन के मदन अउ दृष्ट बुद्धि मंत्री ला जीवित करत हे ना गा सरा। दृष्ट बुद्धि मंत्री अउ मदन रहिथे ना, जीवित हो जाथे ना गा सरा। काली माता रहिथे ना, कइसे आशीष ला देवत हे ना गा सरा। दृष्ट बुद्धि मंत्री रहिथे ना, काली माता के प्रणाम करत हे ना गा सरा। एती काली माता रहिथे ना, जम्मो झन ला आशीष दे के अंतरलोक हो जाथे ना गा सरा। एती दृष्ट बुद्धि मंत्री रहिथे ना, चंद्रहास के पैर ला छू के माफी मांगत हे ना गा सरा। हे बेटा चंद्रहास, मोला क्षमा कर दे बेटा, आज मैं घोर पाप करे हंव बेटा, घोर पाप करे हंव, मोला क्षमा कर दे बेटा, मोला क्षमा कर दे। अइसे कहिके क्षमा मांगत हे ना गा सरा। चंद्रहास रहिथे ना, दृष्ट बुद्धि मंत्री ला क्षमा करत हे ना गा सरा। दृष्ट बुद्धि मंत्री रहिथे ना, ओकर माता पिता ला कारागार ले कइसे छोड़ावत हे ना गा सरा। कारागार ले छोड़ाए के बाद में चंद्रहास ला राजपाट ला सौंपे बर कइसे तैयारी करत हे न गा सिया राम। अउ सुंदर राजपाट ला कइसे सौंपत हे न गा सिया राम। अउ सुंदर ढंग ले चंद्रहास रत्न राजपाट ला चलावत हे न गा सिया राम। अउ सीताराम के गा भैया, अउ मेला लगे हे सीताराम के, सीताराम के। सीताराम के गा भैया, मेला लगे हे सीताराम के, सीताराम। ये मेला लगे हे सीताराम के, मेला लगे हे सीताराम के। ये मेला लगे हे सीताराम के, मेला लगे हे सीताराम के। सीताराम के गा भैया, मेला लगे हे सीताराम के, सीताराम। अउ माटी होही तोरे चोला रे संगी, अउ माटी होही तोरे काया राम। ये माटी होही तोरे चोला रे संगी, माटी होही तोरे काया राम। ये माटी के ओढ़ना, माटी बिछौना, माटी के ओढ़ना, माटी बिछौना, माटी होही तोरे चोला रे संगी, माटी होही तोरे काया राम। बोल चंद्रहास की, कृष्ण भगवान की, रामचंद्र की। मौसम नहीं है फिर भी मौसम में नमी है, ठंड का मौसम नहीं है फिर भी मौसम में नमी है। इतनी सुंदर प्रस्तुति है फिर भी तालियां बजाने में कमी है, फिर भी तालियां बजाने में कमी है। आइए निसंदेह संतो, बड़ मिठास हे संतो तुंहर राग अउ रागनी में, बड़ मिठास हे संतो तुंहर राग अउ रागनी में, हमन सबो झन ला डुबो देव तुमन हा राम नाम के चासनी में।